सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 25वां राष्ट्रीय युवा महोत्सव के ऑनलाइन उद्घाटन कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। उ कहलका, कोरोना काल में युवा सभे देखौलन अपन जिम्मेवारी। उत्तर प्रदेश के मंत्री दारा सिंह चौहान और धर्म सिंह सैनी दिलन अपन पद से इस्तीफा। अखिलेश यादव सपा में आवे के दिलन न्योता। सेना प्रमुख जनरल एम.एम. नरवणे कहलका कि चीनी सेना के साथे मजबूती से निपटल जाए। सुप्रीम कोर्ट के पूर्व जज इंदु मल्होत्रा करतन प्रधानमंत्री की पंजाब यात्रा के दौरान सुरक्षा में चूक के जांच। बिहार के 10 जिला में संक्रमण तेज, पटना सबला अगाड़ी। मजबूत होयल भारतीय पासपोर्ट, 7 स्थान के लगौलक है उपरे छलांग। पटना के दारू तस्कर इंद्रजीत के खाता से 50 लाख से बेसी के होयल है ट्रांजैक्शन। विरोध के बाद सेंट्रल इलेक्ट्रॉनिक्स के निजीकरण टाल देवल गए। श्रीलंका भारत से मांगलक $1 अरब के कर्जा। ताइवान कहलक ओकर सीमा में घुसल चीनी लड़ाकू जहाज। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग उन दावा कैलका है कि ऊ हाइपरसोनिक मिसाइल के सफल परीक्षण कैलक है। गया जी के प्रभावती अस्पताल परिसर में दर्जनों कौआ और मैना मरल देखल गेल, लेल गेल ओकर सैंपल। ऑनलाइन सुविधा भेटाए से गया के तिलकुट के महक कश्मीर से कन्याकुमारी तक है। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल के छत से गिर रहल है सीमेंट वाला प्लास्टर। इमामगंज में ट्रैक्टर पलटे से 3 आदमी गंभीर रूप से घायल हो गए। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका पहला पारी में 210 रन बनौलक, भारत के भेटायल 13 रन के बढ़त। बुमराह चटकौलन 5 विकेट। एशिया कप में हॉकी टीम के कमान संभालतन सविता। वीजा मामला पर जोकोविच आखिरकार मांगलन माफी। जहां तक मौसम के सवाल है, कल कितने जगह पर बारिश के साथ पत्थर गिरा। ढेर जगह पर तो इतना पत्थर गिरा कि लोग के लोकल कश्मीर के जैसा नजारा। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, कोरोना की वैक्सीन जरूर लेते जो उम्र 15 साल से ऊपर आए। चली चली, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।